2 दिन बर भेज देते राजन, काबर निशाचर मन के अत्याचार म हो ना, हमन नहाथन त कल नी परे, खाथन त पेट नी भरे, सुतथन त नींद नी परे। असुर समूह सतावही मोहि। त का एके झन ल सतावत हो मन, मारीच सुबाहु मन ह? जतका ताड़क बन म रहिथे, सब झन ल सतावत हे। काबर बहुवचन में चौपाई लिखा है, जहाँ जप जग्ञ जोग मुनि करही, ये बहुवचन है। हाँ, मैं यज्ञ जिस समय करता हूँ, दुख मुझको निशिचर देते हैं। पूजा सामग्री हवन कुंड खल नष्ट भ्रष्ट कर देते हैं। असुरों के अत्याचारों से अकुलाया घबराया हूँ मैं। मैं। रक्षा सहायता दो चीजें राजन तुमसे लेने आया हूँ मैं। 2 दिन बर राम लक्ष्मण ल भेज देते। राजा दशरथ सुनिच ना, त हे विप्र, अइसे कहि दिस गा, हे ब्राह्मण, सोच विचार के नहीं गोठियाय, बहुत बड़े बात बोल दिस गा। ए बात ल काबर बोलिस? त विश्वामित्र के शब्द ह राजा दशरथ ल अप्रिय लगिस। सुनि राजा अति अप्रिय बानी। त विश्वामित्र काहे अप्रिय शब्द बोले हे अभी गा? काहीं गारी गल्ला देवत हो? त धमकी चमकी लगावत हो। कइसे आए रहे महाराज? त तोरे करा आए रहे हन। बीजहा बर धान खंग गे। बने हम जेकर घर जाथन, त घर वाला पूछथे, "कइसे आए रहे भाई?" त बीजहा बर धान खंग गे, ट्रैक्टर चल दे खेत म, त 10 काठा धान दे देते। त एमा काय अप्रिय वाले बात हे? कोई अप्रिय बात नहीं, ठीक है? त मोला लगथे कि राम ह राजा दशरथ ल प्राण से भी प्रिय हे, प्राण से भी प्रिय हे। अउ प्रिय वस्तु ल, प्रिय जिनिस ल, प्रिय बेटा ल विश्वामित्र मांगत हे। त ककरो भी प्रिय चीज ल तें मांगबे त, हाँ, तोर शब्द अप्रिय लगही ओला। काबर प्रिय ऊपर प्रिय ल मांगत हे, जेला मांगही मोला, कोनो मोर करा, तेला तोर हारमोनियम ल दे दे, नइ दंव मैं। एकर पूजा पहिली मैं करथंव, एकरे पाछू मोर पूजा होथे। ठीक हे? हव। कई जगह कहिथे, "वो हारमोनियम ला कहाँ ले हे?" त खैरी म ले हंव, भांडापारा म ले हंव। अरे नहीं भैया, वो सबो जगह मिलथे हारमोनियम, है ना? हर कलाकार के शैली अलग होथे। त मोर प्रिय चीज हे, तेन ल कोनो मांगही, त ओ आदमी मोला अप्रिय लगही त नहीं लगही? लगही। अउ इही राम के मोह म राजा दशरथ ह गुरु विश्वामित्र ल का कहि दिस, सोच विचार के नहीं गोठियाय कहि दिस। अब मैं शुरू म चौपाई पढ़े हंव, "तब मुनिवर मन किन्न विचारा।" अपन आश्रम म, अपन कुटिया म विचारे हे, तेकर बाद अयोध्या डहर पग धारे हे। हैं? बिना विचारे कोई काम नहीं करना चाहिए। ये मतलब कालीच के मैं बता दे रहे हंव कि 5 बजे निकलना हे खैरा जाए बर। अंजोरहा जाबो, संगी संगवारी वाले गांव हे, पुराना परिचित गांव हे, है ना? जाके सुने लागही। काबर भैया मन बता दे रहे कि मानस मन, स्थानीय मानस परिवार घलो मन बैठी, अउ अइसना करेच के। अरे खाली रहेन त आ गेन, अउ खाली नहीं रहितेन त कोन गातीच बजातीच, गाँव वाले हे। त गांव के जेन कलाकार हे, ओकर कभी भी अपमान नहीं होना चाहिए। पक्ष में हर बात, हर बार बोलथंव, छट्ठी रामायण के नेवता देल जाथे टोंटा, तेनो ल बोलथंव, गांव वाले मन ला पहिली बैठार लेवे, काबर उनकर सम्मान करना तोर परम कर्तव्य हे, ठीक हे? अउ उही मन ला नहीं बलाबे, टोना टार वाले भल मन ला बलाई, हमन डहर पूछबो नहीं करिस, नहीं कही गाँव वाले हे, जबकि तोला एके जगह रहना हे, एक बस्ती में रहना हे, एक मोहल्ला में रहना हे, ठीक हे? त हमन कहाँ जाना हे, कतका दूरिहा जाना हे, के दिन बर जाना हे, एला पहिली हिसाब किताब लगाए रहिथन, तेकर बाद फिर गाड़ी निकलथे घर से। त विश्वामित्र त अपन कुटिया में विचार डरे हे, तेन ल राजा दशरथ कहाथे, सोच विचार के नहीं गोठियाय। मैं कथंव, तैं खुदे सोच विचार के नहीं बोले राजन, तोला सोचना रहिसे। इही विश्वामित्र हे, जेन सतयुग में राजा हरिश्चंद्र करा धन धाम ल मांगे रहिसे, अउ आज फेर हे मोर घर में आए त मोर राम ल झन मांगे, है ना? ये गुणा भाग करना रहिसे। जेन ह एक बार अयोध्यापुरी ल मांग डरे हे, धन धाम ल मांग डरे हे, तो धन धाम ल दोबारा तो नहीं मांगे। ये राम ल तो नहीं मांग दिही, तोला बहुत फूंक फूंक के पांव मड़ाना रहिस। अउ जब राम ल मांगी तब भई के थेथ ले, मुंह कान ल देख ले। हैं? मैं हाड़ा ल दे दूहूँ, चाम ल दे दूहूँ, धन धाम ल दे दूहूँ, हीरा मोती, सोना चांदी, पन्ना पुखराज, माल असबाब, महल अटारी, कोठार बारी सब दे दूहूँ, लेकिन राम ल नइ दे सकंव कहि दिस। राम ल नइ दे सकंव। अउ का कहे, मांगहु धेनु धाम धन कोसा, चीज बस दे देथंव तोला। त अतका झन सियान मन बइठे हो गा, जेकर कुटिया खदर म छवाय हे, हैं? जादा हवा गरेरा चलथे, तइसे उझले ल धरथे। जेन ह अपन कमंडल ल नइ संभाले सकत हे, यज्ञ हवन पूजा पाठ के सामग्री ल नइ संभाले सकत हे, त राजा दशरथ कर हीरा मोती सोना चांदी लेगी जही हो कइसनो करके, त ओकर रखवाली कर डरही का? ओकर प्राण के अउ संकट बन जही हो। जान डरे? पैसा वाले, जतके जादा पैसा वाला, त ओतके जादा ओकर खतरा चारों तरफ मंडरावत रथे। चारों तरफ खतरा मंडरावत रथे। एकर सेती आगे पीछे अगल बगल सुरक्षा गार्ड चलथे, कोनो टीपे झन। अउ रात दिन जेन बनी करके खाथे, त कुकुर घलो ओकर घर डहर ल नइ देखे। हैं? एकर दुवारी से झेंझरा झेंझरा दिखत हे, हैं? एकर घर म कतेकन होही? आवक के हिसाब से जावक बनथे रामकुमार भाई। तो गुरु वशिष्ठ जी हे तेन फिर समझाइस कि राजन, दुए दिन बर राम लक्ष्मण ल दे कहात हे ना, तैं भेज दे। जब विश्वामित्र जी के साथ म जाही ना, तो बड़े बड़े दिव्यास्त्र के प्राप्ति होही एमन ल। बहुत बड़े धनुर्धारी गा विश्वामित्र, बहुत बड़े क्षत्रिय हो। वो मार काट ल देखिस ना, लहू लुहान ल, झगरा होथे दो में, अउ सर्वनाश कतका होथे, हजारों के। जीतथे तेकरो तरफ के मन मरथे, अउ हारथे तेकरो तरफ के ह मरथे। सैकड़ों सुहागिन के मांग के सेंदूर पोंछा जाथे, सैकड़ों बालक अनाथ हो जाथे। तो विश्वामित्र लड़ाई उड़ाई ल त्याग दे रिहिसे। वो क्षत्रिय, क्षत्रिय होते हुए भी ब्राह्मण धर्म स्वीकार करे हे, अउ परशुराम जी ह ब्राह्मण होते हुए भी क्षत्रिय धर्म स्वीकार करे हे। विश्वामित्र के हाथ में जे दंड कमंडल रिहिस ना, बाल्टी, वो परशुराम के हाथ में होना रिहिस हे, अउ परशुराम के हाथ के धनुष अउ फरसा ह विश्वामित्र के हाथ में होना रिहिस हे। लखन श्री रामचंद्र की जय। तो जेन ह अपन कुटिया ल नइ संभाले सकत हे, ये तो सोना चांदी का सोना चांदी हे। ओकरे सेती हम काहींच नइ पहिरे रहन, रात बिकाल के आना जाना रहिथे। बने बने के सोना अउ बिगड़े बात के रोना। रोना। जइसे सियनहा कहे, सोना हा कान म फबथे, नाक म फबथे, माथ में फबथे, हाथ में फबथे, गला म फबथे। यहीं तक के पहिने जाथे सोना ला, है ना? इतना कीमती सोना। अउ जब विषम परिस्थिति आथे सियान, ते गर्दनी ऊपर वार घलो होथे। तब सियान मन बोले हे कि बने बने के सोना, बिगड़े बात के रोना। तो ओकर सेती मैं कहिथंव, नहीं होना। अबे जे धागा ल पहिरे हंव, 3 साल हो गे, एला कोन नंगाही कहिथत हे। लखन श्री रामचंद्र की जय। तो रामे लखन दोनों भाई जोगी, सिधवा हे गा निचट पिलवा हे ना। रामे लखन दोनों भाई जोगी, सिधवा हे ना निचट पिलवा हे ना। बड़ा सिधवा हे गा निचट पिलवा हे ना। बड़ा सिधवा हे गा निचट पिलवा हे ना। बूढ़त काल के वो दोनों आँखी, हो जाहूँ जैसे चिरई बिन पाँखी। बूढ़त काल के वो दोनों आँखी, हो जाहूँ जैसे चिरई बिन पाँखी। मोर नरी के माला मोती हरवा हे गा। मोर नरी के माला हरवाए गा। लिचत पिलवाए ना, बड़ा सिधवाए गा। निचट पिलवाए ना, बड़ा सिधवाए गा। राम लखन दोनों भाई जोगी सिधवाए गा। राम लखन दोनों भाई जोगी सिधवाए गा। निचट पिलवाए ना, बड़ा सिधवाए गा। निचट पिलवाए ना, बड़ा सिधवाए गा। तो वशिष्ठ जी ह बताइस कि एकर संग म भेज दे, तोला कोई प्रकार के घाटा नइ हे। जब गली में जब चलही, रद्दा म जब चलही, विश्वामित्र जी के साथ में तोर दोनों बेटा ह, आगे आगे राम, पीछे पीछे लक्ष्मण, बीच में गुरु विश्वामित्र जी। दुनिया मोला ज्ञान गुरु के नाम से जानथे राजन, विश्वामित्र जी के साथ में जाही तो विश्वामित्र जी ला राम और लक्ष्मण के बान गुरु के नाम से जाने जाही। ठीक? और जब विश्वामित्र जी के संग में संग रेंगही तो पहली तो तोरे नाम आही, बाद में फिर तोर बेटा मन के नाम आही। रद्दा रेंगिया मन पूछही ना विश्वामित्र करा, "गुरुदेव, ये लइका मन अब्बड़ सुंदर हे भाई, घाते सुंदर हे, ये मन काकर लइका हे?" तो काकर नाम आही? विश्वामित्र तो यही बताही ना कि चक्रवर्ती सम्राट राजा दशरथ के बेटा हे। अच्छा, अच्छा, यही मन हरे ना? हाँ, तो का नाम आही कर, अब उकर नाम आही। ठीक है, हमन मंच में बैठे हन, तो कोनो भी ओती ले आही ते मन पूछही, "भैया मन ला बैठे ते मन ला, वो मंडली बैठे तेन कहाँ के?" पूछही ना, तो काकर नाम आही? मोर नाम नहीं आवे, मोर टोना टार के नाम आही। अउ यही मैं चाहत हूँ, ठीक है, कि मोर टोना टार के नाम होना चाहिए। ठीक, काबर टोना टार से मैं हूँ, मोर से टोना टार ह नहीं है, मोर पुरखा भरुआ काट के वहाँ बसे है। जिहाँ के माटी मोर नेरवा गड़े हे। ओ मोर जन्म भूमि टोना टार, करम भूमि, धर्म भूमि टोना टार, मातृभूमि, जन्म भूमि टोना टार, ओकर नाम होना चाहिए। तो वो मेर ले पूछही तेला बताही, टोना टार मंडली बैठे। अब वो नाल बजावत हे तिलक राम यादव, एकर गांव कोइलारी हे, मोर गांव 10 किलोमीटर ओ पार। एकर गांव खैरी हे, अमर सिंह ध्रुव, 10 किलोमीटर इही पार। ओ आखिरी में बैठे ना लइका, उही लइका हमर गांव के। ए दे एकर गांव गए तरह, ऐसे सांझर मिंझर मानस परिवार टोना टार चलत हे। नाम काकर होथे? तो टोना टार के नाम होथे। हाँ, अब पूछही पेटी बजावत तेकर का नाम हे, तब मोर नाम आही। ठीक, मैं बताए हूँ, अभी पहली बार बताए हूँ, 2 घंटा ले ज्यादा होगे मोला बैठे, 8:30 बजे बैठे हन, ले त हो तो गे 2 घंटा। समय में नहा लेना चाहिए, समय में दू कौरा खा लेना चाहिए और समय में कलेचुप सूत जाना चाहिए। ऐसे सियान मन कहे गा। थोड़ा समय में परिवर्तन करत हूँ। 10 काम ला छोड़ के नहा ले, 100 काम ला छोड़ के दू कौरा खा ले, और 1000 काम ला छोड़ के अगर खैरा म राम कथा होवत हे तो राम कथा सुन ले। लखन श्री रामचंद्र की जय। अच्छा, अउ जतका तीर तखार ले आए हे, है ना, मानस मन से जुड़े कलाकार, कथा तो एक दिन में नहीं होवय, करोड़ों जन्म में नहीं होवय, है ना? हर कलाकार ला ए मंच मिलना चाहिए। और सारी जिम्मेदारी काकर ऊपर रहिथे? तो संचालक के ऊपर रहिथे, हैं? टोली ल कहूँ बदल देथे, अच्छा मंडली चलत रहिथे, रमझम रमझम, ओला बदल देथे तो सुनइया मन गारी देथे। और टोली ल कहूँ आधा घंटा अउ समय दे देथे तो उहीच गारी खाथे। तो कोनो गारी देथे? तो अउ जेन टोली आए हे, हैं, तो सियान ल घुरवा बन के रहे लागथे गा। हैं, चाहे पैरा ल फेंक दे, चाहे पथरा ल फेंक दे ओकर ऊपर। खैर, ओसना नोहे, पथरा ल फेंके के गा, है ना, सियान ह घुरवा बन के रहिथे, ठीक। तो गुरु के जेन शब्द हे, वो शिष्य के अंदर और बाहर के अंधकार ला एक झटका म खत्म कर देथे। बेरा उठथे न भाई, तो सूर्य नारायण के प्रकाश जब धरती में परथे, तो धरती के समस्त अंधकार एक झटका में खत्म हो जाथे। अब सूर्य नारायण कतका दूरिहा हे इहाँ ले, धरती ले, आज तक कोई वैज्ञानिक मशीन ह न बताए, न बताए सकय, हजारों मील दूर हे, अइसे कहि देथे बस। काबर सकबे नइ करे उहाँ तक जाए बर, न ओकर टेप काम करत हे, न ओकर मशीन काम करत हे, न ओकर कैमरा काम करत हे, आग का गोला हे, अइसे कहि देथे। ठीक हे, अब वो सूर्य नारायण कतका दूरिहा मील हे, आज तक कोई नइ जाने। अउ सूर्य के किरण धरती में के सेकंड में आथे, इहू ल कोनो नइ जाने। आंकड़ा तो बताथे एक ठन गा, हे न रे, लगभग कतेक दूर हे होही इहाँ ले नारायणपुर ह, उही 5-6 किलोमीटर होही, वो लगभग हे, ठीक हे, 10 किलोमीटर होही लगभग, 9-10 किलोमीटर, तो नवे होही नहीं ते दसे होही। बचपन में घड़ी पहिने रहंव गा, तइसन सियनहा पूछ परिस, के बजे बाबू कहिके। आन गांव गे रहंव रामायण में बाबूजी करा, तो ढोलकहर के घड़ी ल पहिर डरे रहंव। तो सियनहा मोला पूछिस, "के बजे बाबू?" तो मैं कहेंव, "9-10 होहे," कहेंव गा। "9-10 कहेंव ना," तो सियनहा कहय, "एक ठन ला बता ना, दूनों ठन ला बताथस," कहय गा वो ह। माने 9 बजे होही नहीं ते 10 बजे। बाद में मोला अपन गलती के एहसास होइस कि गलती मैं ही बताए हंव। 9 बज के 10 मिनट होहे, अइसे मोला कहना रहिस हे। मैं सपाटा दूनों ल कहि परेंव के संग रखा, 9-10 होहे, तो सियान ठीक किहिस। लोकन के घड़ी पहिरे त साफ साफ बता, एक ठन बता, 9 बजे होही नहीं ते 10 बजे होही, तब फिर बाद में कहेंव सियनहा, 9 बज के 10 मिनट होहे। हाँ, तो ओसने फोरिया के बोल ना, अइसे कहय वो। ते लगभग ये मन सब ठीक हे। तो सूर्य के किरण पड़ते ही धरा धाम के अंधकार दूर हो जाथे, ठीक उही प्रकार गुरु के शब्द कान में पड़ते ही हृदय के अंधकार दूर हो जाथे। प्रेम से बोल सतगुरुदेव भगवान की जय। मीरा के प्रभु गिरधर नागर, आस गही गुरु चरणन की। मीरा के प्रभु गिरधर नागर, आस गही गुरु चरणन की। मोहे लागी लगन गुरु चरणन की, गुरु चरणन की, गुरु चरणन की। मोहे लागी लगन गुरु चरणन की, गुरु चरणन की, गुरु चरणन की। भवसागर सब सूख गए, फिकर नहीं मोहे तरनन की। भवसागर सब सूख गए हैं, फिकर नहीं मोहे तरनन की। मोहे लागी लगन गुरु चरणन की, गुरु चरणन की, गुरु चरणन की। मोहे लागी लगन गुरु चरणन की, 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 गुरु चरणन की। प्रेम से बोल सतगुरुदेव भगवान की जय। तब वशिष्ठ बहु विधि समुझावा, इही मेर के चौपाई हे, ठीक हे। राम कथा सुनबे न राम कुमार भैया, त सुख मिलथे गा, ओकरे सेती जमहासी आथे भाई। दुख मिलतिस त जमहासी नहीं आतिस। अउ तोर इही ल समझत हंव मैं, हाँ। काबर अभी तो हमन खाएच नहीं यार, उठबो तब खाबो, त तहूँ नहीं खाए, खा दे, भोजन कर दे, तब हमर संग में कोन बइठे? ए जन डिहवार तो लागिस गा। लखन सिया रामचंद्र की जय। तो सुख मिलथे गा, ये राम कथा के ठउर में नींद पर जाथे, त काबर नींद परथे? आनंद आथे, तेकर सेती नींद पर जाथे। दुख तकलीफ मिलतिस त नींद। गुरु वशिष्ठ बतइस, राजन, चार झन बेटा मन ला तो पा गे हस, त बहू कइसे पाबे? तेकर विधि ल बतइस, उही हरे बहु विधि। तब वशिष्ठ बहु विधि, बहू कइसे मिलही तेकर विधि, ये हरे। फिर राम लक्ष्मण दोनों भाई चलिस। अति आदर दो। कस गा, राम ले छोटे तीन झन अउ हे। राम के बाद भरत, भरत के बाद लक्ष्मण, अउ सबले ननकी शत्रुघ्न। त अनुज समेत, त अनुज समेत म तो तीन भाई के नाम आवत हे। अब ए जगह लक्ष्मणेच भर ल राम के संग म भेजे गे हे, ठीक हे। चौपाई में नाम उंकर नहीं लिखाय हे, भरत के, लक्ष्मण के, शत्रुघ्न के नाम नहीं लिखाय हे, ठीक हे, ठीक हे। त राम के संग में ना लक्ष्मण जी के नाम जुड़थे अउ भरत के साथ में शत्रुघ्न के नाम जुड़थे। ओसने तो सबो झन लेथन, राम लक्ष्मण भरत शत्रुघ्न, चलती फिरती में, ठीक हे। अच्छा, नामकरण होइस, त राम लक्ष्मण के नामकरण में राम के नाम जुड़े हे, अउ शत्रुघ्न के नामकरण में भरत जी के नाम जुड़े हे, ठीक हे, या भरत जी के साथ में शत्रुघ्न के नाम जुड़े। रिपुसूदन पद कमल नमामि, सूर सुशील भरत अनुगामी। लक्षण धाम राम प्रिय, होगे नाम के नाम। सकल जगत आधार, गुरु वशिष्ठ तेहि राखा, लक्ष्मण नाम उदार। जहां तक एकरे सेती अनुज में, राम के अनुज में लक्ष्मण के नाम आथे, ओकरे सेती लक्ष्मणे ह राम के साथ राजा दशरथ अउ कौशल्या माता करा आशीर्वाद ले। ठीक हे। सौंपे भूप ऋषि सुत। सौंप दिस विश्वामित्र के हाथ में, दोनों भाई के हाथ ल। लो हाथ में इनका हाथ नाथ। देख, विश्वामित्र के हाथ में दोनों भाई के हाथ ला धरा हे, ये राम के हाथ हे, त ये हाथ ला विश्वामित्र के हाथ में धरा दे। विश्वामित्र के अंगठी ल पकड़, अइसे नहीं कहे राम लक्ष्मण ला। मेला मड़ई जाना हे, बजार हाट जाना हे ना, भीड़ भाड़ में जाना हे, त लइका के हाथ ला तैं धर, सियान हा। हाँ, बम्बई मिठई के अंगठी भर ला झन धरा जा ओला, संडइया काड़ी सही। तैं हा ठेला ल देखत हे, अउ लइका ह अंगठी ल धरे धरे वो केला ल देखत हे। होगे? अउ जब भीड़ के सपेटा परथे तो अंगठी सुर्रा जथे, लइका झेला जथे। अब तो देखत हे, भोला कति गे, भोला कति गे, झोला भर हे भोला। कइसे? नहीं, लइका ल तैं धर दे मेर ले, तब वो लइका नहीं छूटय। जान डरे? किष्किंधा कांड में बाली ह अंगद के डेना जगह ल धरा हे मेर ला, राम के हाथ म। गहि बाँह सुर नर नाह, अंगद दास आपन कीजिए। ठीक हे, अंगद ह नहीं धरे सके प्रभु तोला, तैं तो दुनिया ल मुट्ठी म धरे रहिथस। त ए दिही में ल धर, ए में ल धरबे ना, त ए झटकार के नइ भागे सकय। लखन श्री रामचंद्र की जय। अउ ए में ल धरथे ना कोनो ह, ककरो ए में ल, त एके कइसे मुरकेट के वो धराए हे तेन ह, पल्ला 9 2 11। लखन श्री रामचंद्र की जय। लो हाथ में इनका हाथ नाथ, ये दोनों भोले भाले। भाले हैं। बछरू ल पैरा दे दे नइ केहे हंव प्रभु, दिया के बाती ल बरे बर नइ केहे हंव, वो दिया ल दो में ले टार दे बेटा नइ केहे हंव। काबर बूढ़त काल के लइका हे। चौथे पन पायौं सुत चारी, लो हाथ में इनका हाथ नाथ, ये दोनों भोले भाले हैं। यह फिकरा याद रहे भगवन मेरे नाजों के पाले हैं। भारी दुलरवा लइका हे गुरुदेव, सुकुमार हे, कोमल अवस्था हे। काहीं गलती कर परही न महाराज, त रिस मत करबे। अतका बर मैं निवेदन करत हंव। राजा दशरथ ह आशीर्वाद दे हे, त राम लक्ष्मण पांव परे हे धन नइ परे, तेन तो हम नइ लिखाए। ठीक हे, अब माता कौशल्या करा गिस त राम लक्ष्मण दुनों झन पांव परे हे, तेन ह लिखाए हे, लेकिन कौशल्या आशीर्वाद दे हे धन नइ दे, तेन ह। ये विचित्र राम कथा हे भई, का करबे, कतेक ल कहिबो सियान, अउ दिमाग घलो काट करे बर। दिमाग काट नइ करे ल धरे गा। ओकरे सेती अब एक झन टीकाकार राखे हंव, आज नइ आए, वो छुट्टी में हे। राजा दशरथ ह आशीर्वाद दे हे, त वो जगह प्रणाम नइ लिखाए। माता कौशल्या करा प्रणाम लिखाए हे, त आशीर्वाद ह नइ लिखाए। ठीक? तब याज्ञवल्क्य भरद्वाज करा शुरू म कहे हे, अति विचित्र रघुपति चरित। राम के कथा अति विचित्र हे भरद्वाज। त अति विचित्र ल कोन जानथे गुरुदेव? भरद्वाज पूछिस, त याज्ञवल्क्य बताइस, जानहि परम सुजान। सियान सुजान विद्वान मन जानथे। त सुजान काला कहिथे गुरुदेव? जेकर कान ह कभू कथा सुन के नइ अघावय, अउ सुने के ललक बने रथे। खाना खाए तो प्यास रहे, कथा सुने तो अउ सुने के आस रहे, तेन ल सुजान कहिथे। त जतका झन बइठे हो, त सबो सुजान मन तो बइठे हो। का आज पहली बार सुनत हो तुमन? माता पिता मन ही राम कथा ला। 8 साल तो इही ल बने होगे कहात हे। अब मैं कोन दिन के आवत हंव ये गांव में, है ना? घुटिया से सीधा धनहा होके आवत रहेंव। ये लइका मन ल मैं बतात रहेंव, इतना नइ घूमत रहेन गा, वो धनहे में ले सीधा जान कहिके, हैं? तब के मैं आवत हंव, साइकिल में आवत हंव, तब के आवत हंव। अउ ओकर पहिली अउ कतका दिन के राम कथा होवत हे, हैं? त तुही मन तो सुजान हो, ठीक हे। अब मैं दोहा पढ़त हंव, देख दोहा म का लिखाय हे। सौंपे भूप ऋषि सुत बहुविधि देई असीस रामा। आशीर्वाद लिखाय हे। सौंपे भूप ऋषि सुत बहुविधि देई असीस रामा। जननी भवन गए प्रभु टले नाहि पद सीस रामा। प्रणाम। जननी भवन गए प्रभु टले नाहि पद सीस रामा। बेटा जाओ मुनि जी के साथ, सेवा में नित रहियो रे। बेटा जाओ मुनि जी के साथ, सेवा में नित रहियो रे। बेटा जाओ, कौशल्या के ए भाव हे। बेटा जाओ मुनि जी के साथ, सेवा में नित रहियो रे। बेटा जाओ मुनि जी के साथ, सेवा में नित रहियो रे। आज्ञा पालन कीजिए बेटा, हो न उन्हें संताप। आज्ञा पालन कीजिए बेटा, हो न उन्हें संताप। आज तलक तो हम रहे बेटा। आज तलक तो हम रहे बेटा। आज तलक तो हम रहे बेटा, अब है वे माँ बाप, क्रोध कर जाए तो सहियो रे। बेटा जाओ। शब्द ल मिलान करथंव गा। राजा दशरथ किहिस हे, लइका ए, बर रे बालक एक सुभाऊ। नतइया ल कहीं नइ करत हे, त वो कट ले चाब देथे हो। काबर ओकर सुभाव हे हो। आगी के सुभाव का हे? जलाना। जान के धर चाहे धोखा म धर, वो जलाहीच हो। ठीक हे? गुड़ ल तैं अंधियार म खा, चाहे अंजोर म खा। ओकर तो गुनेच का, ओकर सुभाव हे, वो मीठ लागहीच। कइसे? त अपन सुभाव ला नइ छोड़े। बर रे बालक एक सुभाव। धनुष यज्ञ प्रसंग परशुराम जी के सामने भगवान राम बोले, तेन चौपाई हे। लइका के दरी गलती होथे, एला स्कूल म पढ़े हन। त जब लइका गलती ऊपर गलतीच करत हे, त सियान ल का करना चाही? त सियान ल क्षमा करना चाही। अउ समय देखते हुए कुछ थोड़ा हल्का फुल्का डांट डपट घलो लगाना चाही। कुम्हार ह बाहिर ले तो मारथे, लेकिन भीतर ले संवारथे। अंतर हाथ सहार दे, बाहिर मारे चोट। गुरु कुम्हार शिष कुंभ है, गढ़ गढ़ काढ़े खोट। ठीक है, अउ ज्यादा प्यार देना भी लइका मन बर हानिकारक। ओला मार घलो अउ दुलार घलो, तो अपने हाथ मारथे अउ दुलारथे। ठीक है, क्षमा बड़न को चाहिए, छोटन को उत्पात। मार्गदर्शन करना चाहिए लइका मन के, कोन ला? सियान मन ला। इही बात ल बोलिस राजा दशरथ ह, ते लइका हे, लइकुसा हे, अबोध बालक हे, कहीं गलती कर परही गुरुदेव, त न गुस्सा मत करबे तेह। काबर? त ऋषि मुनि महात्मा मन के मुखारबिंद में ना, राम कुमार भैया, एक तो भयानक अमोघ वरदान भी रहिथे मुंह में, त भयंकर श्राप घलो इही मुंह ले निकलथे। इही मुंह आ कहिथे, अउ इही ह जा कहिथे। ये दे गा। अब एला उही ले उझेल दे। होगे? कुछ कहे नहीं लगेगा, ऐसे भर कर। अब एला उही डहर फेंक दे, आउटसाइड में। हाँ, ऐसे करबे त देखिए, किथे जान बलावत तोला रे, ना बलावत, पान उन मंगवाही, तहुन खवाही। एला ओती झेलबे त भाग रे तो जी नहीं बांचे। मुंह म कहे बर नहीं लागे, हैं? इही मुंह आ कहिथे, इही मुंह जा कहिथे। आगी जब नहीं बरत रहे, छेना लकड़ी नहीं बरत रहे, त इहीच मुंह म फूंक फूंक के गरम करथन। अउ चाय कहूँ ज्यादा गरम रहिसे त इहीच मुंह म। विचित्र ही बनाए भगवान का, इहीच मुंह म ठंडा ल गरम करथे, इहीच मुंह म गरम ला, ठंडा ल गरम करथे आदमी, गरम ला ठंडा करथे। बाल भारती में एक ठन पाठ लिखाए रहिस, उसी से गरम, उसी से ठंडा। ठीक है, तो राजा दशरथ कहाथे, रीस मत करबे गुरुदेव। अउ रानी कौशल्या काय किहिस हे, तुमन ऐसे कामे झन करू। देख, सख्त निर्देश, ऐसे कामे झन करू, जेमा महात्मा विश्वामित्र जी के हिरदय ला ठेस पहुंच जाए। अगर मोर शब्द से कोनो ठेस पहुंचत हे, त इहू ल बहुत बड़े हिंसा माने गे हे। एकर सेती कहे गे हे कि शब्द संभाले बोलिए। ठीक, अब हमन मंडली वाले हन, बड़े बड़े विद्वान मन संभाल के बोलथे, है ना? तो ठेस नहीं पहुंचना चाहिए कोनो ला, ऐसे ये प्रयास जारी। तो ऐसे कोनो कामे झन करहू राम, माने विश्वामित्र ल ऐसे झन लागे विश्वामित्र जी ला, कहाँ कहाँ एमन ला लाव परे, ऐसे झन लागे बेटा। हैं? महतारी ह बहुत अपन आप ला संभाल के रखे रिहिस कौशल्या। माने कमजोर पक्ष म राजा दशरथ रिहिस हे। काबर? राम के प्रति प्रेम। राम हे तब आराम हे, राम नहीं हे तो जीना हराम हे। ओकरे सेती तो देवत नहीं रहिस राम लक्ष्मण ला। राम कहूँ ओती जाही, मैं कहूँ एती जाहूँ, अइसे हो। लेकिन प्रणाम करंव माता कौशल्या के, जेन ह विषम परिस्थिति में भी अपन आप ल विचलित नहीं होवन दे। अभी तो चारे दिन बर जाथे विश्वामित्र के साथ में, 14 साल बनवास गिस, तब माता कौशल्या ह विचलित नहीं होय गा, ओकर देह नहीं गुरगुराय, अपन आप ल संभाले हे, है ना? अउ पूरा अयोध्या ल संभाले हे, अउ भैया भरत ल संभाले हे। तो अइसे कोई कामे झन करहू बेटा, जेमा विश्वामित्र जी ला ठेस पहुंचे। तो लीला में गीत ला, ये भजन ला बचपन से सुनत आत हंव मैं, बचपन से सुनत आवत हंव अभी भी। काबर हर साल होथे, मोर पिताजी के जमाना से लेके अभी तक के लीला होवत हे, बीच में कुछ गैप होय रहिस हे। अउ गैप नहीं होवय ना, त जबरन गैप घलो करना चाहिए। हाँ, वइसे में ओकर प्रति रुझान बने रहिथे। कुछ न कुछ आड़ करना चाहिए। बेटा उनसे सीखना जाति धर्म अरु नेम। बेटा उनसे सीखना जाति धर्म और नेम। बेटा उनसे सीखना जाति धर्म अरु नेम। बेटा उनसे सीखना जाति धर्म अरु नेम। विद्या शिक्षा योग्यता। विद्या शिक्षा योग्यता। विद्या शिक्षा योग्यता। विद्या शिक्षा योग्यता। करम धर्म अरु नेम, क्रोध कर जाए तो सहियो रे। बेटा जाओ मुनि जी के साथ, सेवा में नित रहियो रे। बेटा जाओ मुनि जी के साथ, सेवा में नित रहियो रे। बेटा जाओ मुनि जी के साथ, सेवा में नित रहियो रे। बेटा जाओ मुनि जी के साथ, सेवा में नित रहियो रे। बेटा जाओ मुनि जी के साथ, सेवा में नित रहियो रे। राम है पालन करता, मन राम भजो। राम है पालन करता, मन राम भजो। राम सब दुख हरता, मन राम भजो। राम सब दुख हरता, मन राम भजो। सियावर रामचंद्र की जय। जय। प्रेम से बोल माता कौशल्या की जय। ओसने मांगे रहिस हे का नैमिषारण्य में, सोई गति, सोई मति, सोई भगति, सोई सुख चरण सनेह, सोई विवेक, सोई रहनी प्रभु। सात ठन ल मांगे रहिस हे। त सात ठन ल मांगे माने पूरा त मंगई गे। विषम परिस्थिति में भी मैं विचलित झन हों प्रभु। आज इतना सुंदर शिक्षा दे के विदा करत हे राम ला, त ओकर कारण का हे? त सार सार तत्व ला त पाए हे अपन हा। अउ मांगे हे तब पाए हे, अउ भगवान करा मांगे हे तब पाए हे। दाता एक राम, भिखारी सारी दुनिया, राम एक देवता, पुजारी सारी दुनिया, राम एक देवता। परम परिवार हमर हरीश लाल साहू जी, प्रिंटर विवेक आर्ट के नाम से जेला जाने जाथे, अउ हे प्रिंटर रिपेयर पावन धाम सरगांव हेड ऑफिस, अउ हमर परम परिवार माखन लाल साहू जी, अंशु वीडियो सरगांव। नहीं बोलहूँ तभो जान डरे हो तुमन, है ना? जान डरे हो नहीं, जान डरे हो। पूरा छत्तीसगढ़ जानथे अंशु डी सरगांव ल। कई झन ल पूछथंव मैं, "कज्जी, त मोर नंबर कहाँ ले पाए?" अइसे त अंशु वीडियो वाले करा पता मिलिस, अइसे कहिथे। त हमर माखन लाल साहू जी ले हृदय से बहुत बहुत शुभ आशीर्वाद आप दोनों के तरफ ले, हरीश लाल साहू और माखन लाल साहू, आप दोनों के तरफ ले 101 रुपया सप्रेम में समर्पित। लखन श्री रामचंद्र की जय। परम पावन धाम ग्राम सरगांव की जय। चलिन दोनों भाई गा। अब राम लक्ष्मण अब ओती जात हे विश्वामित्र करा, हैं? संगवारी मन घलो उहू मन पूछिन, "कहाँ जात हस?" त बतइस, "गुरु के यज्ञ के रक्षा म जात हंव।" हनुमान जी त उहू किहिस, "महूं जाय रहितेंव प्रभु।" काबर दू चार दिन रिहे हे ना अयोध्या म हनुमान जी ह। काबर एक ठन मदारी बेंदरा नचवा के चल दिस। त भगवान राम माता कौशल्या ल कहे, "बेंदरा बढ़िया नाचत दिस माँ, ओसने मोरो बर एको ठन बेंदरा मंगवा ना।" माता कौशल्या कथे, "बेंदरा के शौक मत कर, कोकम दिही, चाब दिही, हबक दिही, मांस ल हेर दिही, खखोल दिही, चिमट दिही। बड़े बड़े नख रहिथे, बड़े बड़े दांत रहिथे।" रामायण में देख न गा, लंका के मैदान में जब लड़ाई होय हे, त बेंदरा मन कहीं तलवार धरे हे, त भाला चे हे, हाथ अउ दांत, काटना हे अउ कोकमना हे। काटना हे दांत में अउ कोकमना हे, अउ सीधा टोंटा धर कोकमना हे। लखन श्री रामचंद्र की जय। ओतके ताय कर। कौशल्या माता कथे, "बेंदरा के शौक मत कर बेटा।" राजा दशरथ कर जाके राम किहिस, "पिताजी, बेंदरा मंगवा।" राजा दशरथ बेंदरा मंगवाइस गा, धरवा धरवा के, त एको ठन बेंदरा पसंद नहीं आवे। बहुत पुराना रामायण ला बहुत दिन पहिली पढ़े रहे मैं। एक दिन एक सलूका कावा, मदारी के एक नाम हे, भूपति द्वारे कीस नचावा। राम देखि मचलाई ठानी, मो कहूँ कीस मंगावहु आनी। तब नरेश बहु कीस मंगाए, एकहु राम के मनहि न भाए। भाए। तब हनुमान जी ला बुलवाए गे रिहिस अयोध्या। ठीक, त हनुमान जी घलो किहिस, "महूं जातेंव प्रभु।" तब राम कथे, "नहीं, दुए झन के आय हे आदेश, तीसरा के आदेश नहीं हे। एक काम कर ना, मैं गुरु सेवा में जात हंव, ते माता सेवा में जा, माता अंजनी के सेवा में। त तोर मोर भेंट कब होही प्रभु?" अइसे हनुमान जी पूछिस, त भगवान राम कथे, "बात ह तोरे मोर बीच में रहे, 14 साल बनवास जाहूं त डोंगरी म उही डहर भेंट होही, डोंगरी म भेंट होही, जंगल म।" त हनुमान जी कथे, "जंगल म भेंट होही?" कथे, "प्रभु, त जंगल में कते कते मेर खोजत रहूं, जंगल तो बहुत विशाल रहिथे। मैं ए रद्दा म खड़े खड़े देखते रह जाहूं, तुमन झुनकुर के ओ पार ले निकल ही जाहू, त जियत भर नहीं पाहूं तुमन ल, तो कहां कहां खोजत रहूं।" तब भगवान राम कथे, "बढ़िया बात बोलेस हनुमान, सुन, तोला एकदम सरल आइडिया बतावत हंव, तैं मोला कहां खोजबे, जीव ह मोला नहीं खोजे सके, मैं ह जीव ल खोज लेथंव। त तैं मोला झन खोजबे जंगल म, डोंगरी म, पहाड़ पर्वत म, तैं मोला झन खोजबे, मैं खुदे लक्ष्मण दुनों तोला खोजत खोजत।" प्रेम से बोल लखन श्री रामचंद्र की जय। मैं कहेंव ना, मैं कतेक ल कहि डरहूं एक दिन म, है ना? बहुत विशाल गाथा हे सज्जनों। ओकरे सेती ऋष्यमूक पर्वत मेर गिस न, तब किहिस हनुमान जी ला, इहां जंगल म हरि निश्चर वैदेही, तीन अक्षर लिखा हे, तीन ठन, हरि निश्चर वैदेही। हो गे? दू अक्षर के हरि, तीन अक्षर के वैदेही, चार अक्षर के निश्चर। त हरि माने बड़े इ के मात्रा लगे हे हरि में, ओकर अर्थ बानर होथे, विष्णु जी नहीं होवय। विष्णु जी कहि देबे ना, त वास्ता चैनल वाले विद्वान घलो कहूँ निर्णायक पद में रही, तेनो नंबर काट दिही, गलत अर्थ कर रहे हो। जहाँ छोटे इ के मात्रा लगथे हरि में, ओकर अर्थ विष्णु होथे। जहाँ बड़े इ के मात्रा लगथे, ओकर डायरेक्ट अर्थ बानर होथे। भगवान राम स्पष्ट बोले हे हनुमान जी करा, जब ब्राह्मण रूप में रिहिस तब, इहाँ हरि निशिचर वैदेही, विप्र फिरहिं हम खोजत तेहि। एक तो यहाँ जंगल में, इहाँ कोई निशाचर ह वैदेही सीता के हरण करके ले गे, तेने ल हमन खोजत हन। दूसरा अर्थ, इहाँ जंगल में हरि माने बानर ल खोजत हन, निशाचर ल खोजत हन, अउ वैदेही नाम सीता ल खोजत हन। काबर जंगल से ही सीता के हरण होए, तो जंगल में ही होही कहिके खोजत हन। निशाचर मन कहाँ रहिथे? तो जंगले में रहिथे, तेकर सेती उहू मन ल खोजत हन। अउ हरि माने बानर मन कहाँ रहिथे? तो जंगले में रहिथे, तेकर सेती उहू ल खोजत हन। तो जेन ल खोजत हन, ते मन नहीं मिलत हे, अउ जेन ल नहीं खोजत हन, तेन ह आगू में खड़े हे, ब्राह्मण देवता का। ठीक है, ऐसे करके सज्जनों, बढ़िया चले हे राम लक्ष्मण दोनों भाई। हनुमान जी अपन सेवा में लग गए, दोनों भाई गुरु सेवा में। ये अंतिम भजन के साथ फिर वाणी ले विराम देबो। 3 घंटा देख, घड़ी कांटा नहीं अगोरे गा, मोर गाना बजना नहीं अगोरे हो। मोर दोहा नहीं आ रही, सीताराम भैया अगोर लिए एक बार। रहा ना, एक भजन हो, हम दोहा आ जाथे। एक कांटा जुग ते कतको बड़े कलाकार रही, 40-80 रुपया घड़ी के सेकंड कांटा तोला नहीं अगोरे। ठीक है, हमें 11 बजने वाला है, कहत रहे हम। 11 बज के 26 मिनट हो, 8 बज के 30-36 मिनट में बैठे हैं। मैं तोला बंदौं, केंद्र बिंदु माता कौशल्या है, कौशल्या महतारी। मैं तोला बंदौं, कौशल्या महतारी। तोर कोरा मा राम खेलत हे, तोर कोरा मा राम खेलत हे, दे दे के किलकारी। मैं तोला बंदौं, कौशल्या महतारी। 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 मन मन गुनथौं तोर सही जननी, अउ कोनो होही का नइ होही। मन मन गुनथौं तोर सही जननी, अउ कोनो होही का नइ होही। जीव ला जरोही, सुख ला सरोही, गागर मा सागर समोही। जीव ला जरोही, सुख ला सरोही, गागर मा सागर समोही। कठिन तपस्या म संग, बेटा के संग संग लाखों म एक झन। बेटा के संग संग लाखों म एक झन, बहू हे जनक दुलारी हो। राजा दशरथ कौशल्या उहू मन तपस्या करे हे, तब राम ला बेटा रूप म पाए हे अउ सीता ला बहू रूप म पाए हे। ठीक उही प्रकार राजा जनक अउ रानी सुनैना उहू मन तपस्या करे भाई, तब एक झन, माने राजा जनक अउ सुनैना ह सीता ल बेटी रूप में अउ राम ला दमांद रूप में पाए हे। ओकरे सेती सियान मन आज तक बोलथे, तइसे लागथे। हाँ, दमांद लेगे त लेगे, भगवान लेगे त लेगे। त दमांद ह कोन हे? भगवानेच ह दमांद हे। ठीक? अउ दूनों ठन के गांव ह पांच अक्षर के जनकपुरी, पांच अक्षर के अवधपुरी, अउ दूनों ठन गांव ह नंदिया खंड म। होगे? चर चर के आंकड़ा म दूनों डहर हे। राम सीता के जोड़ी ल मनोहर जोड़ी किथे, त राजा जनक अउ राजा दशरथ के दूनों समधी के जोड़ी ल नंगारा जोड़ी किथे। मजाक नहीं गा, देखो मंच में बैठ के मजाक करूंगा। सीता राम मनोहर जोड़ी, अउ दशरथ अउ राजा जनक के हे नंगारा जोड़ी। बेटा के संग संग लाखों में एक झन, बहू हे जनक दुलारी ओ, मैं तोला बंदौं कौशल्या महतारी। मैं तोला बंदौं कौशल्या महतारी। तोर कोरा मा राम खेलथे। तोर कोरा मा राम खेलथे, दे दे के किलकारी ओ, मैं तोला बंदौं कौशल्या महतारी। मैं तोला बंदौं कौशल्या महतारी। श्याम गौर सुंदर दो भाई, राम भजो सिया रामा। विश्वामित्र महानिधि पाई, राम हो सिया रामा। प्रभु ब्रह्मण्य देव मैं जाना, राम हो सिया रामा। मोहि नित पिता तजेउ भगवाना, राम हो सिया रामा। पुरुष सिंह दो वीर, हरषि चले मुनि भय हरन। कृपा सिंधु मति धीर, अखिल विश्व कारण करन। चौथापन मा नैमि शरण मा, पति संग करे तप भारी। चौथापन मा नैमि शरण मा, पति संग करे तप भारी। बेटी बेटा के मोह मया संग, छूट गे परजा पुजारी। बेटी बेटा के मोह मया संग, छूट गे परजा पुजारी। कठिन तपस्या म तन लटपो के, कठिन तपस्या म तन लटपो के, हो गस चक उजियारी ओ, मैं तोला बंदौं कौशल्या महतारी। मैं तोला बंदौं कौशल्या महतारी। देवय किलकारी तोरे, देवय किलकारी तोरे अंगना म ओ मैया, झूला झूले तोरे पलना म ओ। ललना तोरे झूला झूले तोरे पलना म ओ। देवय किलकारी तोरे, देवय किलकारी तोरे अंगना म ओ मैया, झूला झूले तोरे पलना म ओ। ललना तोरे झूला झूले तोरे पलना म ओ। लखन सिया रामचंद्र की जय हो। उमापति महादेव की जय हो। पवन सुत हनुमान की। की जय हो। गोस्वामी तुलसीदास की जय हो। बोलो भाई सब संतन की जय। करेक्ट 3 घंटा आप सबके बीच सियान मन बहुत सुंदर सुंदर बात बोले हे, जेने बात मन हमर महान मंत्र हे मोर, है ना? समय के मर्यादा ल ध्यान में रखते हुए गायन वादन करे हे। लखन श्री रामचंद्र की जय। जय। अगर आपको हमारा ये वीडियो पसंद आया हो तो लाइक, कमेंट और सब्सक्राइब ज़रूर कीजिए।